के कहतानी रोवतानी छछनताली का कहताली ये रहन राउर पड़े न पसंद जी ये रहन राउर पड़े न पसंद जी तोरा में धोके बिगाड़ देली मोहन जी धोके जकोड़ लेला राजा मुहे पकड़ लेला राजा दुनो अंगुरी से हथुआरावे लगली दुनो अंगुरी से हथुआरावे लगली आधी राती के राजा मुहावे लगली दुनो अंगुरी से हथुआरावे सभी लोगों को नमस्ते प्रणाम करते हुए हम विरहा गायिका निशा यादव शुक्र सोनभद्र के पावन धरती से आज आप लोग के बीच में एक छोटा सा प्रसंग झांसी कांड लेकर आ रहल बानी। आशा ना बल्कि राउरी आप लोग के जरूर पसंद आई। 4 लाइन भूमिका में भाव बा कैसे धर्मेंद्र भैया आवा बजा क्या करिश्मा दिखाई है कुदरती यहाँ जल गया या सियाना मिला खाक में प्यार मांगा मगर प्यार मिल ना सका मिल गई मौत मोहब्बत न थी भाग में प्यार करके कोई प्यार पाया नहीं प्यार को कोई देखा बड़े प्यार से प्यार के नाम से प्यार मारा गया प्यार सज कर चलाया जिस संसार से ऐ भैया ऐ बाबू क्या करिश्मा दिखाई है कुदरत यहाँ जल गया या सियाना मिला खाक में प्यार मांगा मगर प्यार मिल ना सका मिल गई मौत मोहब्बत न थी भाग में प्यार करके कोई प्यार पाया नहीं प्यार को कोई देखा बड़ी प्यार से प्यार के नाम से प्यार मारा गया प्यार सजकर चला आज संसार से। कवि जी बड़ा सुंदर विरहा के अंदर गजल कलाएं लिखत अड़न कैसे कौनो आशिक माशुआ से कहे का कहे
प्यार के मोड़ पर, प्यार के मोड़ पे आ गए हो, अगर आ गए हो तो जाने का जिद ना करो। प्यार के मोड़ पे आ गए हो, प्यार के मोड़ पे आ गए हो। लेकिन भाव के अंदर लिखल गिल का, प्यार की पालकी में हो, प्यार की पालकी में कफन झूमता, प्यार की पालकी में कफन झूमता, करबला में कयामत दबाई गई। प्यार की लेकिन वो ओरिजिनलिटी का धर्मेंद्र भैया, दिल जनो जान पे, दिल जनो जान पे जब दीवाना हुआ, उसकी मैयत यहाँ से उठाई गई। दिल जनो हमरे कहानी का शुरुआत शेर के लाइन में लिखल गिल कैसे आवा। जिला झांसी कटेहर गांव की कहानी है, जिला झांसी कटेहर गांव की कहानी है, समीम शेख की एक छोटी सी पलानी है। दोनों प्राणी में एक से राज बच्चा आला था, दोनों प्राणी में एक से राज बच्चा आला था, बड़े अरमान से पिता ने उसको पाला था। पढ़ाकर बच्चे को मैं ऑफिसर बनाऊंगा, पढ़ाकर बच्चे को मैं ऑफिसर बनाऊंगा, भले ही सूखी रोटी खाकर दिन बिताऊंगा। मगर मंजूर नहीं रब को मौत आई है, मगर मंजूर नहीं रब को मौत आई है, समीम शेख की जग में हुई विदाई है। अरे बाबू एक कहानी कहवा कबा और कैसन बा, और अब आप लोग समझ ली बुझ ली। झांसी जिला के अंदर एक गांव बा, जौना गांव के नाम बतावल जाला ए बाबू कटेहरगंज। वही गांव के रहे वाला एक गरीब परिवार से जेकर नाम बतावल जाला शमीम शेख, अपनी पत्नी और बेटा को लेकर गरीबी में जीवन बिता रहल बा। दिन भर मजदूरी करके घरे का खर्चा चलावत बाटे, और उसी गरीबी में बेटा के भी पढ़ावत लिखावत बाटे। मन में बड़ा सपना बाटे। सपना का बा? सपना बा कि बेटा के पढ़ा लिखा के बहुत बड़ा ऑफिसर बनाऊंगा। जौना समय हमार बेटा ऑफिसर बन जाई, हमनी के गरीबी दूर हो जाई। ऐ बाबू धीरे धीरे समय बीतल बा। एक दिन शमीम शेख अचानक बीमार पड़ गई। ए बाबू जब बीमार पड़ गई तब बेटा किसी तरह घर का मेहनत मजदूरी करके
खर्चा चलावे लगन और बाबू के भी दवाई वक्त भी करावे लगलन। एक दिन भइल का अचानक बाबू ए दुनिया से बाबूजी विदा हो गइलन। जब हो गइलन तब भइल का मतरिया के ऊपर गम का पहाड़ टूटल बा। तो उस समय एक लाइन यहाँ गीत बा, कैसे धर्मेंद्र भैया? माई रोवतानी बिलखतानी छछनतानी कहतानी झर झर लोर गिरे, झर झर लोर गिरे आवता रोई ए विधाता हो, ए विधाता हो समय आई कहवा लेके जाई। लेकिन भाव के लाइन में कहल गिल का से नूरा पोछाई गई, से नूरा पोछाई गई रोवे बउरैया हमरे सैया हो, हमरे सैया हो जाई कहवा सूझे ना डहरिया हमरे। कवनी कलामिया से किस्मत लिखाई, फूटल किस्मतिया मोरी मंगिया धोबाई। गईला डुबाई अधजल, गईला डुबाई अध जल में नेवरिया हमरे सैया हो, हमरे सैया हो जाई कहवा सूझे ना डहरिया हमरे। अरे बाबू ओ मतारी 13 साल बेटवा के लेके शेराज बाबू के रोवत बानी बिलखतानी कहताली कि अब ए बचवा का सपना के पुराई। राउर आप ते कहली कि बहुत बड़ा ऑफिसर बनाई, हमनी के बीच धारे में छोड़ के चल गेली हे स्वामी। अब हमनी के केकरे सहारे जियल जाई। अरे बाबू जितना मतरिया रोवे उतने बेटुआ रोवे। शेराज बेटा मतरिया के समझावे कह ए मतारो बाबूजी तो हमने के छोड़ के चल गए, लेकिन सहारा तुहार हम बली, तुहरा के हम खियाई पियाई जियाई, तुहार सहारा हम बनब ए माई। तब एक लाइन यहाँ गीत बा का एही पार गंगा हो मैया, ओही पार जमुना हो। यही पार गंगा हो मैया, वही पार
लेकिन बेटा मतरिया के समझावता, कहता का कहे मतारो मत रोवा, रोवाना मयरिया हो मोरी धार से नेवारिया हो। रोवाना मयरिया हो मोरी धार से नेवारिया हो, पारावा लगैया न भगवान बेटा कहे माई मत रोवा, जे दुख देवेला उहे दुख हारेला कहे। दुखवा जे देला उहे दुखवा के काटे हो, कोई के विपत्तिया में कोई नहीं आते हो, सुनिए पुकरिया हो मोरी कयो जाटा धरिया हो। सुनिए पुकरिया हो मोरी कयो जाटा धरिया हो, जे हो बसवले बाजहान हो राम। ए बाबू सिराज अपने माई के समझावत बाटे, कहत बाटे माई मत रोवा, अभी तोहरा साथे बाटी ना, हम तोहरे के जिया खिया लेब। एक दिन माई बेटा बाबू घरवा से निकल गेलन, जब घरवा से निकल गेलन मांगे खारे निकल गिने बाबू, जाते जाते झांसी गांव में पहुंचल बाटे बाबू। जौना समय झांसी गांव में पहुंचल बाटे, वही गांव के रहे वाला एक सेठ बा, सेठ का नाम बा मृत्युंजय सेठ। बेटुआ मतरिया सेठ के आगे बाबू हाथ जोड़ के बिलखत बाड़ा रोवा ताड़ा। सेठ देखलक कहे का बात है, तो लोग का ऐसन हालत कैसे भइल बा। बेटा कहलस कि साहब हमने बड़ा दुख का मारल बाली जा, बाबू रहले, बाबू बड़ा सपना सजौले रहले, बाबू हमने के छोड़ के चल गईली। ए बेटा मतारी हमने दर दर के बिलखत आली जा, मांगत खात बाली जा, अगर हमने के कहीं काम धाम करे के स्थान मिल जाता बड़ा बढ़िया रहे। ए बाबू सेठ कहे ना तो लोग के कहीं ना जाए के, तो लोग हमरे कहन रह के अपन जीवन बिता सकेला जा। ओ सेठ के पास एक गो बेटिया रहल, लेकिन सेठ के पास पत्नी ना रहल बाबू। सेठ मृत्युंजय भी सोचले कि हमरे पास एक खे बेटी बा और ई बुढ़िया मतारी बा, हमरे घरे कभी कोई गार्जियन नहीं बा, ते ई बेटी कभी हमरे देख रेख कर ली और एकर बेटा जवन बा ई दुकान भी हमार संभाल ली, आ घरे का खाना पीना पोछा झाड़ू भी कह दी। अपने सहारा बदे बाबू मृत्युंजय सेठ और बुढ़िया मतारी के और उस सिराज बेटा के
काम बांट दिहल। जब काम बांट दिहल तो भइल का, यहाँ एक लाइन गीत बा। कौनो लड़का एगो लड़की से खूबसूरती से बात कहता, का कहता धर्मेंद्र भैया? कह तू तो रोज रोज तोहरा गली आईती जाईती, कह तू तो रोज रोज तोहरा गली आईती जाईती, छत पर से कहती हेलो हेलो ए चमक छल्लो, छत पर से कहती हेलो हेलो ए चमक छल्लो, छत पर से कहती हेलो हेलो ए चमक छल्लो। लेकिन भाव के लाइन में कहना है क्या? मारे नजरिया के बाल जब गुजरिया हो, मारे नजरिया के बाल जब गुजरिया हो, भैली से राज पर दीवानी दौड़ल परेशानी, एक बात और कहल गई, घरवा से बाहर जब की फैलल खबरिया हो, घरवा से बाहर जब की फैलल खबरिया हो, पहुँचल जब सेठ के ई बतिया बढ़ल विपतिया, अरे बाबू अब आप लोग हमरे बात के समझला। जौना सेठ के दुकान पर सिराज बाबू काम करत रहल, वही सेठ जी के एक ही बेटी रहल, बिटिया का नाम रहल करिश्मा। अरे बाबू रोज रोज खाना लेके जाए। एक दिन मृत्युंजय सेठ कौनो इमरजेंसी काम से बाहर चल गए रहना, वही दिन फिर वो करिश्मा लेके दुकनिया पर टिफिन में खाना पैक करके पहुंचल बा। सिराज से कहता है तू ऐसे ना मनबा, हमके मालूम हो गए, देखा जब हम तोहरा से खोल के बताओ थी, हमसे तोहरे से प्यार हो गई बा, आ तोहरा ला जिहिला तोहरा ला मुइला। बाबू सिराज बैठा लगल कापे, एक तो कैसहू गरीबी का मारल बाली जा, हमने के काम धंधा मिलल, या तू कहता लू कि हम तोहरे से मोहब्बत कर ली, प्यार हो गई। अगर ये बतिया तोहरा बाबू के पता होखी तो का हुई? काम कुछ ना जानी, हम तो से प्यार करीले, करिश्मा काम कुछ न जानी तो से प्यार करीला। सिराज कलश ना ए जन्म में तो ना हो सकी, अगले जन्म में सोचब, कहला अगर ना समझबा तो ये जन्म में हम तब से कह की जात आली जहर माहौर खा के मुँह जाई बोहरा गढ़ही में, मर जा बहरा गढ़ी में जाके, अगर हमसे तू प्यार ना करवाता। ए बाबू बस सिराज ज्यों यूं करिश्मा निकलल बा दुकनिया से बाहर, पकड़ के हथवा खींच लेलस, अब वही दुकनिया में सिंदूरल तुरंत
पहनाई देहलस। अरे बाबू जौना समय से राज बाबू सिंदूर पहिराए देले बा वो दिना से रोज चोरी छिपे दोनों अपन मिले लगल अपन काम होखे लगल चालू हो गई। अगल बगल के लोग लगना देखे देखा एक दिन का इन्हन का लगत था कि कुछ चक्कर बा। जनता हुआ कि पड़ोसी में ऐसे ही लोग एक दिन अब बपवा से करिश्मा के कह दिहल सब कि हो जौने लइकवा के दुकनिया पर रखले बालो तोरे लइकिया से कुछ चक्कर बा। तो भइल का तेरी के भाव में कहना है कैसे? समंदर में सुनामी आ गई, मैदनी कांप गई जब लिया हाथ में खंजर हो। ए बाबू जौना समय मृत्युंजय सेठ के बात पता चलल बा वो समय कैले का आगे लिखल गई कैसे? कर विचार बदमाशी मृत्युंजय सेठ बुलवाया है, खाया खौफ न खुदा से पाप, सिराज को उठवाया है, भूल बुझाने चला कसैया, हेवा नयाल न खाया है, घोर धर्म से राज के सीने खंजर जाय सताया है। अरे बाबू जब इतना बतिया पता चलल बा मृत्युंजय सेठ चार बदमाशन के बुला दिले। चार बदमाशन के बुला कर बाबू उससे राज बाबू के ले जाए के एकांत में गर्दन तक छुरा सटा दिले। कहले कि ई बताओ तोहरे के खाए के पिए के रहे के जगह ना रहल, वस्त्र पहने के ना रहल, तोरे के हम ठिकाना दिहली, रहे के खाए के सब दिखली, आ तू हमरे साथे का कह दिला? हमरे मान सम्मान के बारे में तनिक भी ना सोचला। सिराज हाथ जोड़ के लगल माफी मांगे, कहे सरकार साहब जवन गलती हो गई ओकरा के राउर हमें माफ करी। हम अपने मतारी के अकेले बेटवा वाली, हमार मतारी हमरे ही सहारे वाली साहब, अगर हमरे के मार देबा तो हमरे बुढ़िया मतारी का होगी, हमार माई ना जी पाइए बाबा। तो भइल का सिराज रो रो के यह बतिया कहता, का कहे? कहली कि ये बंदर कूद जा जमुनावा में, कूद जा जमुनावा में, मनल ना बतिया हमारे। ए बाबू ओ पापी से ओ निर्दयी से हाथ जोड़ के सिराज
बिलखता रोवता कहता साहब हमरे के माफ करता साहब, लेकिन उन निर्दयी के पास तन को एकदम दया नाम का कोई चीजें नहीं खे। तब भाव के अंदर लिखल गिल का गरल गरीबिया में पवले जाना मामा हो, पवले जाना मामा हो, वो कसुरवा बोरिया सिराज का साहब हम बड़ा गरीब परिवार से बाली, हमरा के छोड़ दे ही साहब, अगर हमरा के कुछ हो जी तो अब आपके लड़की से हम शादी कई ले बाली, लेकिन आपका भी परिवार खत्म हो जाए। भैल का गली दरा गली भटकत मांगे पाना दुनिया हो, मांगे पानी दानिया हो, दुनिया भागावे दूध कार हो। कहे साहब हमहन के कोई रखवाली नहीं खे, सब लोग धुधकार के भगा दिल है। एक राउर के शरण में हमने के जगह मिलल बा, तो ई राउर हमरे साथे का करतानी, हमरे के माफ करी। कहे का कहे घर वृक्ष छाया जमीन जे करया सोना हो, जे करया सोना हो, का पैबा करा के मार हो। कहे साहब जकरा के न घर बा न दुआर बा, न कुछ रहे के न खाए के पिए के ठिकाना बा, वो करा के मार के का करवाए साहब, हमरे के ऐसन मत करा। और का कहे दुनिया में दाग लागी तोहरे बदनावा हो, तोहरे बदनावा हो, दिहला बसला गोरऊ जार हो। सिराज कहे साहब ए अगर बसल घर उजार देबा तो के दुनिया और ताना मारी, एकदम थुथकारी, तू कौनो ओरी का न रहबा साहब। लेकिन वो पापी निर्दयी कसाई नहीं मानता है बाबू, सिराज के गर्दन पे चाकू चला देता है। जौना समय चकुया चलौले बाबू गर्दनिया धड़ से जमीन पर गिर गई बा, आ गिरल बा तो चारों बदमाश से उठा के बाबू बगलिया में रेल का पटरी रहल ए बाबू, वही रेल के पटरिया पर जाए के उस सिराज बाबू के उन निर्दयी पापी लिटा देहलस। कहे कि ऐसे लोग न जान पाई न पहचान पाई कि एकरे के मारल गईल बा, ई अपने से कौनो कारण कट के मर गईल बा। तब हईल का भापट के लाइन में कहना है देख लाल कर लसिया रोवे मतरिया बीच दार में, आ डूबल हमरे जीवन का नवरिया बीच दार में। ए बाबू लोगन का आवागमन भइल बा, मतरिया के मालूम चलल बा, माई गईल बा दौड़त दौड़त देखत बा बाबू के लसिया, सिराज बाबू के लसिया पर जाए के मतरिया गिर के बेहोश हो गईल। बाबू जब बेहोश हो गईल बा तो लोग पानी लेके पानी का छिटका मार के मतरिया के होश में लैलन। जौना समय मतरिया होश में आइल बा तो उ लगल बतावे का बतावत बा सिराज और करिश्मा के अब तवली कहानिया हो, सेठ मूर तुंजा कटले लाल के गर्दनिया हो, अरे पपिया दिया बुझाई
आयब के ले माई के खबरिया बीचेदार में। ए बाबू माई बेटा कलशिया लेके गुदिया में रोता का एक गो बेटा सहारा रहना मांग के सिंदूर तो पहले ही उजड़ गल, लेकिन ई बेटा हमरे बुढ़ाहा पाकर सहारा रहलन। ए हमरे बेटा के कोई ना मृत्युंजय सेठ हमरे बेटा का गर्दन धड़ नीचे कर देले बड़ा, काहे से कि मृत्युंजय के लड़की से सिराज बाबू शादी के लिए रहला। ए बाबू अपन मान सम्मान बचावे खातिर मृत्युंजय सेठ हमरे बेटा का जान ले लेलन। तब भैल का अल्लाह के लाइन में कहना है कैसे? ए हर करिश्मा जो है प्रेमी के डगरिया ये बाबू, ए बाबू करिश्मा सिराज बाबू का राह देखत बा कि आज 3 दिन हो गए सिराज कहाँ चल गल कि लौकत नहीं है, न कोनो फोन न फान न कुछ। इतना जल्दी सिराज कहाँ न पता हो गया भैल का? मिलले अचानक जब का रीना के खबरिया ये भैया, ए बाबू लोगन के कना फूकी होखे लागल कि उ लइकवा ना लौकता कहीं भाग गइल का, लेकिन अचानक करिश्मा के मालूम चलल बा कि सिराज ए दुनिया में अब ना रहल, सिराज ए दुनिया के छोड़ गइल बा। करिश्मा के मालूम भइल बा किसी तरह बाबू तो भइल का पापा के पाप सुनी पगलई छोकरिया ये भैया, देहले उजाड़ी मोरे सपना के बाद, ए बाबू जब करिश्मा के मालूम चलल कि सिराज ए दुनिया में ना बा, हमार पापा सिराज के खत्म करवा दिले, तब भइल का धध के यगिनिया सोच के बेटी का शरीरिया ये बाबू, हमारे कलमवा में लागी गइल याद,
भोगवा पर मोहरी गईल सेठ नीरदैया ये बाबू। अपने के गोली लेनी खोपड़ी में चला। ए बाबू जौना समय करिश्मा के मालूम चलल बा कि शेराज ए दुनिया के छोड़ गिलन और इस शेराज के हत्यारा हमार पापा बाटे। जब मालूम चलल बा बाबू पापा का पिस्तौल लेके करिश्मा एकदम रणचंडी काली एकदम काली का रूप बना के बाबू पिस्तौलवा लेके चलल बा। जौना समय बाबू के पजरमा पहुंचल बा सटाए के तड़ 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 4 गोली मार दिलस बाबू धार से जमीनिया पर गिर गिले। ए बाबू जब बाबू गिर गिने बाबू के देखता मंत्र बाबू उहे पिस्तौलवा उठा के एक गोली अपने एक खोपड़ी में लगा के करिश्मा बाबू कहे जब हमारा सब कुछ खत्म हो गई तो हमारा रहला से कोई मतलब नहीं बा, हमारा जियल धुक्कार बा, ए दुनिया में हम भी ना रहब। तुरंत बाबू पिस्तौल कनपटी त सटा के तार से गोली मार के बाबू धरती पर गिर जाती है। वो भी इस दुनिया को छोड़कर चली गई। तब भैल का खड़ी की लाइन में कहना है लसिया से लसिया के हथवा मिलौली असराज के लहू से बहू के मंगिया सजवली। अरे अंतिम यात्रा दोनों कैल सथिया तबिल के मोइल के बेटा यार बहू के लसिया। भैली अभागन उजड़ल मांग के सिनुरवा आधार बीच छोड़ आज गईले दुलरवा। इतने में टूटल बुढ़िया माई के सथिया तबिल के माई के लेके बेटा बहू कलसिया। ए बाबू वो बुढ़िया मतारी बेटा और बहू का लाश लेके एक गोदी में रोवत छछने थकल पता और शेराज बाबू के लहू से वो बेटी करिश्मा का अपने बहू के मांग लहू से सजाए दिले बाबू। सजाए के दोनों बेटा और बहू के लाश पर अपन भी सांस बुढ़िया मतारी तोड़ दिले बाबू। तब भैल का आखिरी लाइन में कहना है गुरु गणेश गुरु रामलाल जलाए अरमानों का अनुराग विमल चंद्रिका कवि के सोनत लगे चुनर में दाग समंदर में सुनामी आ गई निशा कवि सिंहासन की
करना में समंदर